भैया, ये पिक्चर के बारे में का कहिहू? त मैं फिल्म के गाना मन ला सुन के अतका प्रभावित हूँ कि मैं कहेंव तब स्क्रिप्ट ल दे दे, अब मैं फेयर करत ओला, ओकर बाद ये फिल्म के निर्माण करबो कहिके। अउ बड़े बात ये है कि सोनाली सहारे बढ़िया छत्तीसगढ़ी बोले के चालू। मोला तो बहुत ज़्यादा खुशी होइस कि जय शीतला मैया से जुड़े हव, अउ साथ ही साथ बहुत सारा चीज़ मोला सीखे ला भी मिलिस। फिर शूटिंग के दौरान ही लॉकडाउन लग गिस, ओकर बाद फिर गैप हो गे, फिर सबके सब एक साथ मिलके वही एनर्जी के साथ फिर से शूटिंग कंप्लीट करेन और आज हमर पिक्चर रिलीज होत हे 5 तारीख को। आरती उतारौं मैं तोर हो, जय जय शीतला मैया। आरती उतारौं मैं तोर हो, जय जय शीतला मैया। ढोलक मृदंग में, घंटी के तरंग में, ढोलक मृदंग में, घंटी के तरंग में, गूंजे धरती चारों ओर हो, जय जय शीतला मैया। वाह, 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 वाह। बोलो शीतला मैया की जय। संगवारी हो, जय जोहार। मैं हों चंपेश्वर गोस्वामी अउ शीतला मैया के सुग्घर आरती के संग हमर पूरा टीम आए हे, सोनाली सहारे, संध्या मानिक अउ ये पिक्चर के डायरेक्टर, बहुत सीनियर डायरेक्टर डॉक्टर पुनीत सोनकर जी, मुख्य सहायक निर्देशक संतोष साहू जी। आप सबो के हमर ये कार्यक्रम में स्वागत हे। जय जोहार। जय जोहार। अउ संगवारी हो, गोठ बात करे के पहले मैं आप मन ला बता दंव, जय शीतला मैया जोन पिक्चर हे, वो आवत हे छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर मा 5 सितंबर के। कब? 5 सितंबर। कब? 5 सितंबर। संगवारी हो, 5 सितंबर के हमन ला देखना हे जय शीतला मैया। तो मैं तो डायरेक्टर साहब ले स्टार्ट करूं, काबर कि पूरा घटना, दुर्घटना, चित्रण, भिंभोरा, ये सब ला फेस करे डॉक्टर पुनीत सोनकर जी। अउ छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़ी के बहुत अच्छा जानकार हे। भैया, ये पिक्चर के बारे में का कहिहू? चंपेश्वर जी, पहले तो आप मन ला सब जय जोहार, जय राम, अउ पूरा चैनल ला जय संगी, जय जोहार। संगवारी हो, मैं आप मन ला बता देथों कि हमर फिल्म जय शीतला मैया ह जब बनाए के प्लानिंग आइसे सबले पहली, त सिन्हा जी मोर कन एक ठे स्क्रिप्ट लाए रहिसे। बोलिस कि यार पुनीत भाई, मैं फिल्म बनाबो एक ठो कहिके। तो मैं कहेंव यार, एकर पहली तो ये का का बनात तेला मोला समझे ल पड़ही अउ जम्मो बात ला जाने ल पड़ही। तो जाने से पहले मोला दो तीन चीज सुनाइस, वो हरे गाना। त मैं फिल्म के गाना मन ला सुन के अतका प्रभावित हूँ कि मैं कहेंव तब स्क्रिप्ट ल दे दे, अब मैं फेयर करत ओला, ओकर बाद ये फिल्म के निर्माण करबो कहिके। फिर वो बैठे हों 6 महीना माथा फोड़ी करके पूरा एक स्क्रिप्ट बना के फाइनल ड्राफ्ट दे के बोलेंव कि अब एकर शूटिंग शुरू कर सकथस। वो समय हमर सिन्हा जी करा बहुत सारा प्रोड्यूसर रहिसे, त कहीं दिक्कत नहीं है, काबर कि फिल्म बनाए बर पैसा बहुत जरूरी है अउ पैसा अच्छा खासा होना जरूरी है। तो वो जम्मो बात के फोरिया के बात कर ले रहेंव। वो समय ओकर कर अच्छा अच्छा प्रोड्यूसर भी रहिसे अउ फिल्म के फ्लोर में जैसे गेन तो कुछ कुछ प्रोड्यूसर मन आगे पीछे गड़बड़ा गे। तो अब रिलीज के टाइम पे आना एक दिन में ऐसे हो गे कि महूँ ल को-प्रोड्यूसर बने लाग गे, काबर के एक हिस्सा के ओकर पूरा भार ला मैं ही उठाएंव। काबर कि ये सब्जेक्ट अइसन हरे शीतला मैया ह, अगर कोनो भी गांव देहात ले हे अउ अगर शहर में भी हे, तो ओकरो कहीं न कहीं नेरवा ह गांव में गड़े हवे। तो हमर गांव में गड़े नेरवा हे, तो हमर गांव के नेरवा में सबले बड़े खासियत होथे शीतला दाई के। जनम करम कुछु भी होय, तो गांव के जतका झन डिहसरी देवी देवता हे, वो जम्मो चीज के आराधना करथन। अउ ये जम्मो बात ला हमन फिल्म में फोरिया फोरिया के बताहन कि ठाकुर देवता का हरे, आपके बगरन पाट का हरे, सहाड़ा देव का हरे, ऐसे जो कई ठन अउ देवी देवता हे जो छोटे छोटे रूप में रथे, ओकरो बारे में हमन पूरा पिक्चर में फोरिया फोरिया के बताहन। अउ गांव में तो शीतला के हर जगह मंदिर मिलथे, हर जगह दंतेश्वरी के मंदिर मिलथे। ये जम्मो बात ला अगर जानना हे, समझना हे, देखना हे, तो हमर शीतला फिल्म ला आप मन सब जरूर देखो। अउ फोरिया के एकरे सेती नहीं बताए जावत हे, काबर कि आप मन आहू अउ पिक्चर ला देखहू, समझहू, तहन सब बात विस्तार ले आप मन जान डरहू। हमर बीच सोनाली सहारे जी, चर्चित, सुप्रसिद्ध अउ बहुत अकन प्रोजेक्ट में काम करत हे। विशेष बधाई आप ला कि जय शीतला मैया जैसे पिक्चर आप ला मिलिस हाबे। Thank you sir, धन्यवाद। ये पिक्चर ले जुड़ के कैसे लागिस, अउ कैसन ढंग ले आपके अनुभव हे, कैसन ढंग ले आपके बूता हे? सबसे पहली तो जय जोहार। अउ बड़े बात ये है कि सोनाली सहारे बढ़िया छत्तीसगढ़ी बोले के चालू कर। हाँ जी, स्टार्टिंग में थोड़ा टूट फूटत रहिसे, लेकिन अभी मतलब बने ढंग से बोलत हव, ऐसा बोल सकत हव आप मन। तो जय शीतला मैया, ये हमर फिल्म हरे। और फिल्म जब, मतलब फिल्म तो धार्मिक है, जैसे कि नाम है, और ये धार्मिक फिल्म में मैं जब जुड़े हों तो मोला बहुत ज़्यादा खुशी होइस, काबर के पहली बार मैं हा ऐसे कॉन्सेप्ट करत हों जेमा एकदम सिंपल, सोबर और धार्मिक, मतलब भगवान के प्रति सब, मतलब जे चीज़ हमन घर मा करथन, या हम बोल सकथन कि घर में थोड़ा सा कम ज़्यादा भी होथे, मतलब हम कभी करते हैं, मतलब नहीं करते हैं, ऐसा टाइप का कुछ प्रोग्रेस चलते रहते हैं ना। तो हाँ, ये फिल्म में जो है, मतलब एक एक चीज़, एक एक पॉइंट हम, मतलब इतने अच्छे तरीके से, मतलब बताए रहिसे हमन ला सर मन कि मतलब कहीं पे भी ऐसे नहीं लगिस कि नहीं, हम धार्मिक चीज़ से टूटत हन, ऐसा नहीं है। तो बहुत अच्छे से हमन पूरा शूटिंग करे हव और मोला तो बहुत ज़्यादा खुशी होइस कि जय शीतला मैया से जुड़े हव और साथ ही साथ बहुत सारा चीज़ मोला सीखे ला भी मिलिस। और मैं पुनीत सर के और हमारे लीलेश्वर सर के मैं बहुत धन्यवाद करत हूँ कि ये फिल्म के, मतलब ये फिल्म में मोला मतलब चांस दिस और शीतला माता के बारे में बहुत सारा चीज़ जाने बर मिलिस मोला। ये पिक्चर में के बार रोए हा बस? बहुत बार। बहुत बार। अउ डायरेक्टर साहब ह रोवाए हे कि स्क्रिप्ट से रो डरेस? स्क्रिप्ट से रोए हव और डायरेक्टर सर भी रोवाए हे। काबर के कुछ कुछ सीन ह ऐसे होत रहिसे, मतलब बार बार, के एक्चुअली हमन ये फिल्म जो करे हन ना, तो बहुत ज़्यादा पब्लिक रहिसे, मतलब क्राउड ज़्यादा रहिसे, तो कभी काखर वजह से, काखर वजह से वो रिटेक होत रहिसे, तो हमर मन के मतलब mood first take, second take वो बनत रहिसे, लेकिन फिर काखर न काखर कारण वो रिटेक होत रहिसे, तब फिर सर हा बोलत रहिस, "नहीं, आप लोग ग्रिसलिन ले लो, तो वो ज़्यादा बेटर होही," ऐसे कह के, तो वो फिर सर के कारण भी रोना पड़ गया हमन ला, ऐसे। ओकर ले बड़े बात अउ हे, ये फिल्म में जतिक बार रोए नहीं हे, ओकर ले ज्यादा बार नहाए हे। सही में। ये फिल्म में सब ले ज्यादा, काबर कि शीतला है और शीतल जल चढ़ाना है फिल्म के माध्यम से भी, और फिल्म के सारांश भी वही है। तो हमन एमा शीतला अष्टमी के उपवास रखाय रहेन फिल्म में। हाँ। कि 16 गुरुवार के आप लोग उपवास करना है, तब शीतला माता अपन प्रकोप अउ जोन भी ओकर देवी शक्ति है, ओकर लाभ आप ला मिलही कहिके। तब वो 16 बार कपड़ा बदले वाला, 16 बार नहाए वाला। नहाए वाला। तो दिन में भी नहाए लागे, रात के भी नहाए लागे, सांझ के भी, हर बेरा। और वो टाइम शूटिंग में जिसने कर गैप रहतिस, तो गैप में मतलब, "अच्छा, सोनाली, जा नहा के।" और वो टाइम मोर शरीर एकदम ऐसे ऐसे, सर प्लीज, एकदम ठंड का समय और शरीर एकदम कांपत रहिसे मोर। रोए ल ज्यादा, नहाए हे नीला। सही है। संध्या जी, जी। आप ये प्रोजेक्ट ले जुड़े हो, आप सेकंड लीड में हो। जी। तो आप बताओ कि अतेक बढ़िया धार्मिक प्रोजेक्ट ले जुड़े के साथ, अतेक अनुभवी डायरेक्टर के संग जुड़े ले, आप ला कतक ये पिक्चर में चुनौती के सामना करे ल पड़िस कि बड़ा मजा आइस? सबसे पहली तो जय जोहार। और सर, ये फिल्म, मतलब, एक नाम ही इतना अच्छा है, जय शीतला मैया, जो कि अंदर से ही एक धार्मिक, मतलब, एहसास होथे कि पूजा पाठ। तो ये फिल्म मिलिस तो मोला तो बहुत ही खुशी होइस हे और मोर सौभाग्य है कि मैं इतना अच्छा फिल्म में मोला काम करे के मौका मिलिस। और पुनीत सर के साथ मैं पहली भी काम कर चुके हूँ, एक गुणेश्वरी फिल्म में मैं काम करे रहे हूँ। तो सर के साथ तो काम करे के अनुभव मोर बहुत अच्छा है और बहुत कुछ सीखे ला मिलिस। बहुत मजा आइस फिल्म के शूटिंग के टाइम। एक पूरा परिवार बन के हमन पूरा शूटिंग ला कंप्लीट करेन। बीच में बहुत सारा प्रॉब्लम भी आइस और फिर शूटिंग के दौरान ही लॉकडाउन लग गिस, ओकर बाद फिर गैप हो गए। फिर सबके सब एक साथ मिल के वही एनर्जी के साथ फिर से शूटिंग कंप्लीट करेन और आज हमर पिक्चर रिलीज होत हे 5 तारीख को। तो बहुत अच्छा लगिस और मैं बहुत बहुत धन्यवाद देत हूँ हमर लीलेश्वर सर ला और पुनीत सर जी ला कि मोला ये फिल्म में काम करे के मौका दिस। अब अभी एक झन हमर बीच में मुख्य सहायक निर्देशक संतोष साहू जी बहुत चुप चुप बैठे हवे और एकरो मन के भूमिका बड़े भूमिका है। पर्दा के पीछे, जो पर्दा के आगू में दिखथे, ओकर पीछे, पर्दा के पीछे वाला मन के बहुत मेहनत रहिथे। तो संतोष जी, आप ला बहुत दौड़े ल पड़े हवे, एला ला, ओला ला, ये करना है, वो करना है, ये जुगाड़ करवाना है। थोड़ा आप अपन अनुभव बताओ ये पिक्चर बनाए के समय के। जय जोहार संगवारी हो, मैं संतोष साहू। जय शीतला मैया। चंपेश्वर सर, आप मन ल बहुत बहुत धन्यवाद कि आप हमर पूरा जय शीतला मैया के टीम ला ये सादर आमंत्रित करे हव चर्चा बर। फिल्म के अनुभव के बारे म तो ज़्यादा बात नहीं करौं। फिल्म जब शूटिंग जब स्टार्ट होइस तो मैं एक सीन है जंवारा बोए वाला, तो जंवारा जब बोथे तो जोन प्रक्रिया हेवय, शुरुआत से लेकर के, जो बोवाई से लेकर के ओमा का का मतलब जो है डालथे, तो शुरुआत से लेकर के अंत तक उसमें पवित्रता बरता गया है। पवित्रता ऐसा कि मतलब जब हम लोग शूट करते थे तो वहाँ ऐसा नहीं लगता था कि हम शूट कर रहे हैं, वो एकदम नेचुरल लगता था। नेचुरल कैसे? जब पूजा करते हैं तो जब गांव में जंवारा बोते हैं तो उसकी क्या पद्धति रहती है, तो उसको बाकायदा मतलब जो है जो जानकार हैं उनको बैठाया गया कि कैसे कैसे इस पूरी प्रक्रिया को करते हैं। वहाँ जब शूट करते थे तो ऐसा नहीं लग रहा था कि हम शूटिंग में, जैसे शूटिंग में जुगाड़ का बहुत काम होता है कि ये जुगाड़ से ला दी, ये कर दिए, टेम्परेरी मतलब जो है जंवारा ला दी, ऐसा नहीं है। पूरी जो प्रक्रिया है बोवाई से लेकर के अंत तक के विसर्जन तक का एकदम मतलब जो है नेचुरल हुआ है और उसमें पवित्रता बरता गया है। हम लोग जब शूट करते थे तो जूते चप्पल को निकाल करके अंदर में जाते थे। इसकी मतलब जो है डायरेक्टर सबको स्ट्रिक्ट कर दिया था कि कोई भी रहे, मतलब पूजा स्थल में जूता चप्पल मतलब नहीं होगा। और जिस दिन मतलब जो जंवारा का जो विसर्जन था, उस दिन मतलब जो है डायरेक्टर साहब खुद उपवास थे और उसमें कई आर्टिस्ट लोग उपवास थे। क्या बात, वाह, बढ़िया, बढ़िया। अच्छा, दूसरा, जब जंवारा विसर्जन जिस दिन हो रहा था, जिस दिन जंवारा विसर्जन हो रहा था, उस दिन मतलब जो है जो दृश्य है, जब विसर्जन को जब लेकर के जो चलने वाला जो दृश्य है, पूरे गांव के लोग निस्वार्थ, निस्वार्थ। अब जब हम लोग जंवारा लेकर के गांव में, मतलब चेरिया गांव में जहां शूट कर रहे थे, तो जब जंवारा विसर्जन का जिस दिन समय था, मेरे को देख करके तो अभी मेरे रोंगटे खड़े हो रहे हैं, ताजुब वो लग रहा है अभी मैं जब बात कर रहा हूँ तो। उस गांव के लोग जो है ना, जब पानी, मतलब कोई आर्टिस्ट नहीं, नेचुरल जो गांव के लोग हैं ना, वो जैसे वो जब जंवारा निकलते हैं तो मतलब जो है पानी मन्नत के लिए जो लेटते हैं ना, कोई आर्टिस्ट नहीं सर, उसमें कोई आर्टिस्ट नहीं, एकदम नेचुरल। मेरे को देख के तो अभी जब बात कर रहा हूँ तो मेरे रोंगटे खड़े हो रहे हैं। नेचुरल वो, मतलब उसको कोई वो आर्टिस्ट नहीं है और नेचुरल है वो। वो गांव की मतलब जो है औरतें मतलब जो है पानी मतलब जो है दरवाजे पे करके लिपट करके, और उसको आर्टिस्ट, हमारी जो आर्टिस्ट है लीड में थी वो जोगेश्वरी मेश्राम जी जो मतलब जो फ्रंट में थी, वो उसको मतलब जो है पैर रख के पार कर रही है। मैं बोला मतलब इससे अद्भुत और दृश्य क्या होगा। क्या बात। मतलब बता रहा हूँ सर, अभी बताते हुए मेरा मतलब जो है बूम सा है, रोंगटे खड़े हो जा रहे हैं। भैया, एक दिन के, पुनीत भैया, एक दिन के शेड्यूल ह पूरा होबे नहीं करत रहा है, होबे नहीं करत रहा है, होबे नहीं करत रहा है। तो गांव के आदमी बोलिस कि कुछ न कुछ चीज के कमी हो गए है, वो बारे में जानते हैं थोड़ा। वो संतोष साहू जी जो बताइस ना, वही बात है। हाँ। हमन जंवारा के विसर्जन ला जब शूटिंग करे के पूरा प्लानिंग करेन ना, तो अद्भुत कहा जाए संयोग कि पूरा गांव के हुजूम आ गे रिहिस हे। जब हर तरीका से आदमी मन, तो हमन ह शूटिंग वाला, तो भाई नारियल नहीं धरना है, नींबू धरना है, नहीं धरना है, चल देन शूटिंग करे। सही है। तो वो गाना 3 दिन लगिस हमन ला, विसर्जन जो बता देते 3 दिन में। आखिरी में वहाँ गांव देवी देवता ल मनाए बर ना, जो हमार कैरेक्टर रहिस हे भोला करके, जेला सहयोगी बैगा बनाए रहे, तो वो बैगा ला हकीकत में नरियर धरवाएन, 15-20 ठन धर भैया बोरी में, और नींबू धर, और ये ले धर छोटे बैगा टाइप के, काटत जाओ, दूल्हा दे वाला कहिके पूछ वाला, और सब ला बलि टाइप के दे, जोन भी परंपरा है, तब चली गई। गाँव वाले मन भी किहिस हे, उसने बतात गिस, ये जगह भैया ये भगवान है, ये जगह ये भगवान है, ये साड़ा देवता से करे, उसने चढ़ात गेन, तब जाके हमारा शूटिंग होइस हे, नहीं तो शूटिंग हाँ। दिन पूरा लगे, पूरा तैयारी करेन एकदम, जो जंवारा सबके। जबकि आप लोग भी बता दो, जैसे साहू जी बताइस ना, हमन नियम धियम से बनात रहेन, हमन जंवारा ल तीन सेट बनाए रहेन। हमला पता रहिस हे कि एक सेट 2 दिन बाद तैयार हो, एक दिन 2 दिन बाद, एक दिन 2 दिन बाद। हकीकत में तीनों सेट ला यूज करे लागिस हे, काबर कि रोज बाढ़े अलग अलग, एक दिन एक एक दिन डिले कर रहे ना, तो तीनों जंवारा यूज होइस, तब जाके गाना पूरा बनिस हे। निश्चित रूप से ये बहुत ही मेहनत है। लीड एक्ट्रेस के रूप में जब आप बुता करे हो, तो बुता करे के समय लगथे कि नहीं, ये अभिनय नो है, ये समर्पण है। शूट के दौरान ऐसे कुछ अनुभव होइस आप ला? बिल्कुल सर, ये पूरा स्टार्टिंग में, मतलब जैसे मैं अदर फिल्म में करे रहे हूँ, वैसे ही मोर मन में रहिसे कि हाँ, मैं शूटिंग करे बर आए हूँ, एकदम मोला लीड कैरेक्टर में करना है, ठीक है, अपन स्क्रिप्ट पढ़ के सामने आए। लेकिन जब धीरे धीरे 2-3 दिन बीत गे, ओकर बाद में समझ आइस कि नहीं, मतलब यहाँ पे सत्य है। काबर कि हमन जहाँ शूटिंग करे रहेन, वो एक धार्मिक स्थल रहिसे, काबर कि वो ऑलरेडी शीतला माता के मंदिर हरे, वो बंजारी माता के मंदिर है। बंजारी माता के मंदिर। बंजारी धाम के नाम से बहुत फेमस है। हाँ, छेरिया बंजारी में। वो जगह खासियत बता देते, वो पहली के डेसरी हरे। वो गांव के बसावट जरूर रहिस होही, आज के डेट में भले खतम हो गए। तो वहाँ आदमी मन आज भी बताथे कि वो जगह में बहुत सारा सांप डेढ़ू हावे जी, कैसे शूटिंग कर रहे हो के। मगर हमन ह एक बड़ा आश्चर्य वाली बात बतात हूँ चंपेश्वर जी आप ला, वो जगह हमन ला कभू सांप डेढ़ू नहीं दिखाई दिस। बताथे कि बड़े बड़े जोड़ा जोड़ा, वो जैसे गाड़ा के सूंड होथे ना, वैसे वैसे टाइप के सांप है कि बताए भाई। सही बात। मगर हमन ला कभू दिखाई नहीं दिस, न कभू कोनो प्रकार के टेंशन बाधा आई। काबर कि हमर शूटिंग दिन रात रहे, काबर कि जंवारा बोना है, मतलब वो दिन में भी देख, रात में भी देख, सबो टाइम देख, और शूटिंग भी उसने माहौल में रहिसे, तो सबो चीज अच्छे चलिस, मगर कहीं कोई बाधा वाधा नहीं आइस हमर ऊपर। भैया, ये पिक्चर के एक ठो गाना ला आप बड़ा मन लगा गाथो। अब बहुत एनर्जी से गाथो आप। वो गाना हरे, जेला बहुत सारा चाक चौबंद से बना है। का तोर गुन ला गाओं भवानी, ये वो गाना के शुरुआत है, जेला अनुराग शर्मा गाथे। ओकर बाद ना ये बे अलग अलग पचरा मन इस्तेमाल होए, जेन छत्तीसगढ़ के हर गांव में पचरा चलथे, दोनों पाख में, चाहे वो चैत के होए, चाहे बैसाख के जंवारा होए, दोनों पाख में हर पचरा मन चलथे, जेमे गांव के अद्भुत कहानी, अद्भुत विचारधारा, वो कैसे लोग मन जुड़थे, वो सब वो बात लोग पूरी आग बताथे। तो ये पूरा गाना ला अगर देखना और समझना है ना, तो आप मन ला फिल्म देखे बर आए लगही 5 सितंबर के आपके नजदीक के सिनेमाघर में। तो संगवारी हो, घेरी बेरी कहाथन ये पिक्चर के पूरा विशेषता ला संतोष साहू जी भी बता डरिन, डॉक्टर पुनीत सोनकर जी भी बता डरिन, संध्या मानिक जी भी बता डरिन, अउ हमर जोन सोनाली सहारे हे, वहू बता डरिन। तो भाई, आप सब 5 सितंबर के जय शीतला मैया पिक्चर ला जरूर देखू, अउ शीतला मैया के दर्शन करहू, शीतला मैया के महिमा के बारे में जानहू। अउ अभी हमर मन के ये जोन प्रमोशन के दौर हे, वो हर रुकय नहीं, लगातार चलत रही। अभी आप मन हमर ये स्टूडियो में आए अउ जय शीतला मैया पिक्चर के बारे में अतेक बढ़िया चर्चा करे, एकर बर आपके पूरा टीम के बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। जय जोहार सर।